सो आज कार्तिकाचे सुरवे दिसो. सो कार्तिक कश म्हळ्यार कृतिका नक्षत्र. तो चंद्र कश म्हळ्यार कृतिका नक्षत्रारी येता. तस जावन त्या महिन्या नाव कार्तिक म्हणून. ह्या महिन्यांत आमगेले वैष्णवान आमगेले वैष्णव आचार्य कोण आसा तांणी पुरेजनान एक एक महिन्याक नाव असना. तशींच आमी वैष्णव ताका एक दवरला. तांतू विष्णू नाव आसा, कृष्ण नाव आसा. तो ह्या महिन्याक दामोदर म्हण दवरला. तो दामोदर महिन कश म्हळ्यार दाम उदर म्हळ्यार कृष्णाक पोटार बांदूचे आमी. दाम उदर. उदर म्हळ्यार पोट, दाम म्हळ्यार बांदूचे. एक बारीक चंद काणी आसा हे दामोदर लिले विशयान. आज ते काणी ऐकूया. इथे म्हळ्यार आमगेले हरिनाम संकीर्तन हे आध्यात्मिक जगतांतू यशोदे मैयल हाता दुखून सूर जावचे हे दामोदर लिलेंत. आत यशोदा मैयाक कृष्णाक पळोवन घेवचे म्हळ्यार तितले इजी विषय न्ही. यशोदा मैक कृष्णाक पळोवन घेवचे म्हळ्यार चेडूं पळोवचे म्हळ्यार बारीक कश्ट पळय. म्हाका आसात दोन. कसने ना कसने राळी जग भगवान कसं सांगते लढाई दोंबी पुरे चलता घर कಡೆ. तांकां खावचे पिवचे नाणोचे ಎಂತೂ पुरे दीस जाता. आतां चेडूं म्हळ्यार कृष्ण कशें आसच्या पुरो. ते देर इज नेवर अ डल मोमेंट म्हणटा पळय इंग्लिशान तशींची. कृष्णा नासतना अवस्था अवस्था खेळू खेळू. तस जावन यशोदाक कृष्णाक कसं लायक जावचें आशिल्लें. कृष्णाक दूध इंगड इंगड नमने दूध पिवचे बारी खुशी जाता कृष्णाक. सो तस जावन आमी कशी चेडूंक विंगड इंगड नमने मिल्क शेक आनी कोण दिताची तशींची यशोदा कृष्णाक विंगड इंगड नमने गाय दवरलेली. ते सुरवे ते ते कसं म्हळ्यार पुड्याचे घर पळयल्यार हांगा मणिपालांत एक शेणै म्हण एक म्हाका विसरलें तागेलें फुल नांव तांगेलें. तांणी एक हांव ते अमेरिका येतनाची तेदोन सान आसतना मणिपाल आसतनाची तांणी एक विंगड पोरण एक घर अपास्थापन केलं भारी चंद एक नमने क्लासिक घर. तो कशें आसता फुडले टायप घर म्हळ्यार भितर एक मागीर भायर एक नमने स्क्वेअरशें. सो भितर एक नमने ओपन जाग जावन सो भायर एक तशींची रेक्टेंगल शेपार आसता. ताका इन्नर कोर्ट यार्ड आनी आउटर कोर्ट यार्ड म्हळ्यार भितर आंगण आनी बाईचें आंगण. आतां पुराय जनी 7th फ्लोर 10th फ्लोर आंगण भायर अलाव असं ना. सो मात्र पुढे जन फ्लॅट सिस्टम आनी तितलें नाशिल्लें. सोफिस्टिकेटेड आशिल्लें पुरो जन तांगेले घर आनी घेवन आशिल्ले. सो तशें जावन यशोदा मैयाले ಒಳಾಂಗಣ ಬಿತ್ತ ವೈಲೆ अंतू बारी चिंद चिंद गाय आसता. एक नाही मस्त. आणि तांतू इंगड इंगड कलराची गाय आशिल्ली. सो सुरवेचे गायचे नाव श्यामली. श्यामली म्हळ्यार श्याम वर्ण. सो श्याम वर्ण. सो
तीन कसं करच्या श्याम वर्ण म्हळ्यार एक नमने आकाशाचे कलरशे तसले कलर गाई तसले कलर दूध श्यामली तसले कलर दूध काही आणि आम्ही पुरे मिल्क शेक आणि कोरकानो ते गाईचे दुधाचे टेस्ट एक नमने ब्लूबेरी श्यामली श्यामवर्ण मिल्क शेक जाऊन येत ते तसल नमने एक दूध तसल नमने एक दूध की ते तसल नमने टेस्ट जाऊन येऊची के सीधा यशोदे कसं नाही कष्ट करत दूध घेऊन मागीर तातूंत ब्लूबेरी घालून ब्लूबेरी ज्यूस करका म्हणटा मिल्क शेक डायरेक्टली येता तशी कृष्णाक त्या पिऊन भारी खुश जावचे शिल्के त्या कलरा दूध पिऊन तशींची अनेक गायची नाव आशिल्ल्या नीली म्हणून तिगेले देखून येवचे रेड कलराचे दूध स्ट्रॉबेरी कलर स्ट्रॉबेरीचे सो तंतु स्ट्रॉबेरी शेक येवचे शिल्के एक नमने स्ट्रॉबेरी म्हणत असलेची कलर टेस्ट तंतु कृष्णाक त्या पिल्ली कुडले खेळची आस्पद येवचे शिल्के तो यशोदेक कश म्हळारी कृष्णाक तागेले मूड कशे आसा ताची प्रकार खंयची गाय जाय ताची दूध दिवचे कृष्णा खुश करच्याक सुरे श्यामली मागीर नीली तिन्नीची गायची नाव ताजी कलर एक नमने भांगरा कलर के ताजी नाव गौरी त्या गायची नाव आणि ताजी दूध एक नमने तिन्नी गायची नाव आरुणी गौरीने आरुणी तो आरुणी म्हळ्यार अरुण एक नमने सूर्योदय जावचे कलर असनो एक नमने भांगरा कलर ताजी दूध आहे तशी के त्या पिल्ली सतान कृष्णाक एक नमने शक्ती येवची के म्हळ्यार सूर्योदय कस जाता तशींची कृष्णाल शक्ती तर ताका कशें नाही एक नमने मनाक कसं एनर्जी नातल्यारी मात्र म्हळ्यार कृष्ण एनर्जी नातले म्हणल्यार त्या विषय विंगड मात्र त्या एक नमने ताका कृष्णाल खेळू सो ते असल्यारी आरुणी सूर्योदयाची पिवयल्यार एक नमने शक्ती घे ताका तदनंतर चरी नमने गाय ताचे नाव शुक्ली म्हणून शुक्ली धव कलर व्हाईट त्या कलरा दूध येवचे त्या धव कशें म्हळ्यार कृष्णा शांत करच्याक कृष्ण भारी लूट केले म्हण जाल्यार धवे कलरा त्या दूध दिवचे ते शुक्ली मागीर लास्टाक एक गाय ताजे नाव मृदंगी मृदंगी म्हळ्यार कसं लायक ताजे गायची मात्तेस पळत एक नमने मृदंगाचे शेप के बारी चंद मृदंगा म्हणकेच आणि ताची दूध कशें म्हळ्यार त्या गायचे ते दूध पडतना एक नमने मृदंगा साऊंड घे आता आम्ही पळोवका ते कसं म्हळ्यार दूध पडतना एक नमने पडची उद्दा पडची दूध पडची साऊंड येतना टक टक ते मृदंग गायचे दूध पडतना त्या साऊंड नाही दुधा साऊंड नाही कसं नाही साऊंड मृदंगा साऊंड लाईक नमने दागिरी दद्दा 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 दद्दा
ते रे के टा तशी बरे मृदंगा साऊंड मृदंगाचे मारचे साऊंड येवचे भारी चंद तेदन कसं जात म्हळ्यार यशोदे कसं करता डेली दुधाक तांतू तू बटर करतना डेली ते दुधाक ताजे कर्ड बटर बटर करच्याक हातान चलयतना ताजी मृदंगाचे साऊंड के लायक कीर्तन मृदंग मारचे साऊंड तशी हे भारी इम्पॉर्टंट असत सो कृष्णाक मदर यशोदा माया तीन कसं करचें ताका मूड आशिल्ले प्रकार कृष्णाल मूड आशिल्ले प्रकार ताका विंगड विंगड गायचे दूध दिवचे तेजावन कृष्ण बारी शांत जात मागीर आणि कृष्णाले होरांगण बायलचे अंगण कसं आसा थंय आतां हें लील जाता हें दामोदर लील जाता सो दामोदर लीले आमी पळोवच कशें पिक्चर कृष्णान धांवचे यशोदान बड्ड घेवन येवचें बड्डी घेवन येवचें सो हें गायची दुधा देखून सूर जाता हें काणी तो कसो जाता म्हळ्यार थंय यशोदे दुधाचे तोप घेवन तांते एक लायक बड्डो असते मदीं तो आनी ताका बांदला आनी कशी ताका आमी दोर घालून गुंडायताची ताजे बटर काडच्याक सो तशी यशोदे चर्निंग करताच ताणतस दूध तशें कसं जाता तशें तेदना हे मृदंगी म्हळ्यार ते गायची दूध ती उपयोग करतास तेदना कसं जाता मृदंगा साऊंड येता न्हय मृदंगा साऊंड येता त्या मृदंगा साऊंड येताना यशोदेक तिगेले कान्नाचे कसं म्हणटाची ते इयरिंग्स आसा पळय ते एक दोनी करता हरशीं तशींची तिगेले आतां कांकण कशें घाला ताजे साऊंड आनीक एक विंगड नमने करता हरशीं तीन तशें करतना ते कसं दोर खंयची दोर ती गुंडायता आसा पळय ते दोर आमगेले कोकोनट म्हणटाची तेंगू ताजे दोराचे ड्राय कोकोनट तशींची थंय एक कॉटनाचे रूख आसा ताका दिसता कसो म्हळ्यार अय्यो ते दोर आसा पळय आतां ते तेंगू कोकोनटाचे म्हळ्यार ताजे ड्राय कोकोनट कसो नासताची ताजी भायलची काडटना ताजी दोर करताची अशीं ते कोकोनट आसा हें कॉटन आसा ताकाय दिसतास की अय्यो म्हाका अशी छंद करून दोर केलेले जाल्यार हांवें मदर यशोदेल आतां हांवें खेळचें आशिल्लें कृष्णाल खातीर हांवें त्या दुदांत खेळचें आशिल्लें सो तांकां तशींची तीन चार नमने दोर आसता दोरा रूख आसा मागीर ते एक ग्रास आसा आमी कसो म्हणटाची हें करता पळय कसो
बसच्याक आमी जेप करच्या बसच्याना मुळांत कार्पेट करता पळय ताजे दर्ब तशी ते दर्ब तो दर्ब न्ही असते ते दर्बे ग्रास पुरे तन्नी आशिल्ले तांकां दिसतास के आम्ही तिने ते दोर आसनो आमगेले दर्बेच केलेले जाल्यार कितले लायक आशिल्ले म्हणून तशें जावन ते दर्ब कसो आसा दर्बाग्रास ताका दिसतास के अय्यो मेगेल दोर मेगेल केलेले जाल्यार कितले लायक आशिल्ले तशेंची ते रॉड कसो आसा दूद अंतू ताजे वयर ते दोर घालून यशोदे दुधाच्या चर्निंग करता आसा ताका दिसता आसा ताका चिके जंब येयले ते बॅम्बू रॉड तशी विंगड विंगड नमने बॅम्बू असते सो तांकां दिसतास के ताका दिसतास के पळय हांव तें दूद खंयची दूद येता कृष्ण वत्तिगे पळय तांतू हांव आसा म्हणून तशी ताका चिके जंब येयले हें पुरो उडगास दवराची मागीर कृष्णाल येता हें पुरे लिले ಒಟ್ಟು जाता तो कसो जाता म्हळ्यार ताका चिके जंब येता पळय हांव आसा तूं म्हणून तशींची ते आशिल्ले पुरे विंगड रॉड आसना विंगड पुरे बॅम्बूचे रूखू आनी पुरे आसतात तांकां पुरे जाणां दिसता की अय्यो आमी आशिल्ले जाल्यार कितले लायक आशिल्ले आमकां सेवा मेळटा आशिल्ले अशें तशी तो आख्खो भारी ते खंयची बॅम्बू रॉड आसता पळय ताका भारी एक नमने जंब हांव आसता आता यशोदेन त्या दिसू कृष्णाक म्हळ्यार तीन कृष्णाक प्रति एक दीस आलोचन करचे कृष्णाक खंयची कलर हांव कापड घाल्यार बारीक उची जावचे म्हणून ते कापड घालूं वतना यशोदेक तिने बागील काडली सताना बागील काडली सताना कसो जाता एक कापड ताजितल्याक वयर येतके म्हळ्यार हें पुरे प्लॅन ते वृंदावनांतू पौर्णमासी तुलसी देवी हांगेल पुरे प्लॅनिंग आसा आज कृष्णाल मूड अशें आसा म्हणून कशी गुगल आल्गोरिथम आसा पळय तुका एक सर्च मारल्यार पुरो मागीर तूं युट्यूब काडी हें काडी तें काडी पुरे तेंची एडवर्टायज येता म्हळ्यार तुगेलें तें सर्च तांणी सोदून मागीर तुका तसले नमने एडवर्टायज घालचे म्हळ्यार तांगेले एक आल्गोरिथम तशींची भक्ताल मन कसो आसा तेव्हा एक आल्गोरिथम कृष्णाक कसं केल्यार खुश जाता म्हणून ते एक आल्गोरिथम तो हे आल्गोरिथम घालून तांणी यशोदेक आपणीतल्याक ते कापड वयरून सांगता म्हाका आज हें घाली म्हळ्यार ते कापडाक आश आसता आज कृष्णाक स्पर्श जाता म्हूण तिणें यशोदेन ते एक पर्टिक्युलर कापड घालून मागीर तिणें यशोदेन गायची दुधाचे चर्निंग करता आसती बटर येता बटर तूप येतरी मागीर ताजे ते तूप कृष्णा घी बटर येतरी मागीर ते कृष्णा दिवचे म्हणून लोणी तांची मस्त वेळ देखून ते शब्द येयनी म्हाका लोणी ते लोणी येतरी ते लोणी काडच्याक भारी प्रयत्न जातास आता कसं जाता म्हळ्यार तशींची फूल तांची पुरे फूल आसके यशोदार माथ्यार फूल आसा ते विंगड पुरे फूल आसा तांकां पुरे जाणां आश कसो म्हळ्यार कृष्णाल एक स्पर्श केदन जाता तो पुरे जाणां आश एकची मदर यशोदा मैयान कसं करता की पळय तांतू आम्ही कशी ते कृष्णाल स्पर्श करूं कृष्णाल सेव करूं तशी वृंदावनात प्रत्येक फूल झाड ग्रास कसं नस की पळय दरबा ग्रास की ग्रीन ग्रास की पूरे जनाली आम्ही कृष्णाक is not muted सो ते कसं जाता म्हळ्यार आम्ही कशी कृष्णाक
संतुष्ट करू येतं. कृष्ण लिहिलेन तमी कृष्णाक कशी सेव करू येतं. तशी तांगेला आश. आता कसं जाता यशोदे लोणी काढतं असताना नुता बसतावा यशोदा मैया हरे कृष्ण महामंत्र सांगू सुरू करत. ते दूध अंत कसं नसतं त्या मृदंगा साऊंड कान अंतनी हत्तांत कसं नसतं ते करताला साऊंड. सो फर्स्ट टाइम तीन कीर्तन करताना फुल भजन पार्टी तेही असं हरे कृष्णा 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 हरे हरे ती पद सांगून करतेस काय त्याचं ना ते मृदंग करताल पुरे साऊंड एक नमने भारी चंद त्या जतन कसं जाता कृष्ण निदला के लागी रूमांतू त्या कीर्तन ऐकून सडन उठाईल के कृष्ण उठानु सीधा आयलो यशोदामय्या लगी तर जर तू कसं म्हणारी सुरुवे हरिनाम संकीर्तन सूर झालेलं हे सूर झालेलं आध्यात्मिक जगत त्यांत हे सूर झालं आणि हरिनाम संकीर्तन केलारी कृष्ण उठान तुगेला घेता म्हणा जर्त सो संकीर्तनांतो कीर्तनांतो इतली शक्ती असे की कृष्ण तुमगेला घेता म्हणून तशी कृष्ण आता उठान येता उठान ऐकून कसं नाही कृष्णा भूक लागला सो कृष्णा भूक लागताना आता चेडू कसं करताची तांका आम्हाला दूध जाय जाल्यारी येवन सीधा रोडचेंची इंगाड कस्सने ना रोडच्या जोर जोरान रोडचे त्याच्या नामा कळते की आक भूक लागल्या आक दूध देऊ का म्हणून कृष्णान कसं करचे आता जोर भूक लागला तस जाऊन सुरे यशोदाला कसं करतस ती लोणी काढतस नव्हे त्या रॉड कसं नस तर दंब आईल उडगास असत त्या दंब आईल रॉड कसं करता ताका घट्टी धरते के त्या रॉडाक म्हणारी ते रब्बो का म्हणून ते रप्तन अशी ते धरते की ते रॉड पुरे हलते के एकदम ने गट्टी हलते के ते अशी हलते की ते रॉड अशी हलते की त्याची पुरे दंबू एक नमने हालून शेक जाऊन त्याला पुरे दंबू होते के त्याला पुरे दंब होता तेच जाऊन आम्ही कसन जंब केला री आम्ही कृष्णाला सेव करताना कसन एक नमने अहंकार असला री ते अहंकार कृष्ण अस्सल नमने कष्ट देते की त्या अहंकार नाश जाऊनच का आमगेल भौतिक अहंकार नाश झाल्याशिवाय भक्तीन तू मुखार वचनाच आम्ही सुदामाल काणीन तुई कसं पळयता म्हणारी सुदामान कृष्णाक फोव दितना ते फोव खाल्ली कुडले सुदामाले ते कशी कृष्णान खाल्ली की तशींची ते पुरे एंजल के सुदामाक एक नवे घर आयले नवे बंगराचे पुरे आयले ते पुरे आयले त्या येताना सुदामाक एका आलोचन की या पुरे दुड्ड पुरे येऊन पुरे जाऊन मग अहंकार आयल्यार बारी कष्ट बा मागीर मेगेल भक्ती वत्ता म्हणून तेच एक नमने भय असू का हमका की अहंकार आयल्यार पुरे कैच जाता म्हणून तशी कृष्णान हांगा अहंकार नाश करचे ते रॉड हल्ली की ते लोणी करचे रॉड ताजे अहंकार नाश जाल की अय्यो मग कितली जंब आशिल्ले हांव कृष्णाल खातीर हें दुद्धा तकून लोणी करतास म्हणून कृष्णान अशी धरली की ताका अशी हाले की ताका इमिडिएटली तो भक्त न्हय भक्तांक सुर्या कळटा अय्यो हांव कसान एक नमने जंब करून बशिल्लो
कृष्णाक प्रेम करचे बदला का जम कोण बसलो ते जावन मागीर कृष्ण कसा करता कृष्ण ते राबायत सुरेक आणि कृष्ण यशोदा मैयल कापड धरतके ताका दूध पिवका म्हणून ते दूध पिवका म्हणताना ते कापडा धरली कुडले ते तुम्ही खंयचे एक अवंगल ताणली कुडले तुमका कळत न्हू हांगा ताणतना हांगा इफेक्ट येता त्या कापडाक कृष्णान आपडली की ते कापड लेखते की अय्यो म्हगेल जन्म धन्य जाले कृष्णान म्हाका आपडले म्हणून तो एक नमने आनंद आस की म्हाका कृष्णान आपडले म्हणून तशी यशोदेक सांगता न्हू तुगेल कापड ताणतय सांगा ताका दूध दी म्हणून तो विसरता की ते कापड विसरता तो आनंदार बसला ते कळले थोडे एक क्षण जाता का म्हगेल जन्म धन्य जाल्ले त्याच्या तो धन्य जाता मागीर सेन्सेशन दिता अयो म्हगेल काम करूया म्हणून तो यशोदे कळत ओ म्हगेल कापड ताणतस वो ताका दूध दी तशी कृष्णाक त्या क्षणारी त्या पुरे सोणू यशोदे ताका दूध दिता कृष्णाक कृष्णान दूध पिताना अंग दामोदर लीला सूर जाता तो दूध दिताना कसं जाता यशोदेक ती कुडगा जाता की रान्नी रे दूध दवरला म्हणून फायर डिपार्टमेंट ते आध्यात्मिक जगतान तू उज्जो तो एक व्यक्ती आणि ते दूध खंयची दवरला पळय तोपान तू त्यावेळी एक ताका आशी म्हाका कृष्णाक कशी पुणी ताक कसं जाता तांक त्या दुधा कळत की यशोदेल दूध कृष्ण पित्त जाता म्हणून तो त्या दूध होऊन जातच न्हू ताका आलोचन येता की तो यशोदेल दूध पित्त म्हाका खंय पित्त तो आता म्हगेल कार्य कसं नसतं म्हण तो आलोचन करता की ते भक्त न्हू तो आलोचन करता की म्हगेल जन्म व्यर्थ जाल्ले आज दूध यशोदेल दूध पिवन जाल्यार हांव कसो करूं ते उनो दूध वयर येवन भायर येता की म्हळ्यार एक नमने बेजार रे आध्यात्मिक जगत ती बेजार म्हळ्यार कृष्णाक आमी हांव कृष्णान म्हाका पी न्ही म्हणून तो तोपा देखून वयर येवन भायर वता आसता की तेन्ना यशोदे पळयतना पुरा कडेन दूध ती कसं करता कृष्णाक थंय दवरता की कृष्णाक दवरता आनी धांवता तेन्ना कृष्णाक असल कोप येता की आतां चेडवाक तुम्ही दूध दिता आसतना जो खाण खाता आसतना भात दिल्यार तांकां कितलो कोप येता तो म्हळ्यार बुकेन खावची न्हू तो बुकेन खातना बुकेन दूध पितना तांकां भात दिल्यार खंडापट कोप येता तांतूय कृष्ण लुटी म्हळ्यार नंबर 1 कृष्णाक कोप येवन कांय नज त्या कोपांत कसा करता सुरवेक कृष्ण सुरवे आशिल्लें पुरे लोण येस न्हू ते घेवन वता कोपार येवन पुरे मांकडा दिता घ्या तुम्ही खायाचे आमगेल घर कसं नसं की ते पुरे तुम्ही खायाचे तेगेल पुरे मांकडांक दिता मागीर कृष्ण करता ते खंयचे दुधाचे खंयचे ते होड हें आसा पॉट आसा मड पॉट मातयेचे ते बेतीत घे तो दूध पुरे भायर येता ते कसं नसं ता कपास हालयत के ता कपास जाता अयो हे जन्मान तू कब्बी हांव केन्नाकय अहंकार करना न्ही म्हणून कृष्णाक सांगता की आनी अशी म्हाका ह्या नमने आल्लो नाका म्हणून भक्तांक कश्ट दितना कृष्णान इतले कश्ट दिवचे की तांकां ते ताज्या पयस चड दिल्यार मागीर तो कैद जाता कृष्ण भक्तांक इतले कश्ट दिता की ते कष्ट घेवन तांणी चांग भक्त जावका म्हणून तांकां कश्ट दिता शिवाय विंगड कसने देवाला येना की विंगड देवाक कसने येना की इच्छना देवाला इच्छा कसने भक्तांक कष्ट दितना तांगेल कसं की अनर्थ आसा ते अनर्थ सम कोरका म्हणून देवान कष्ट दिवचे शिवाय
अशींची व्हिडिओ गेम खेळची नाही, आक कष्ट दिव्या म्हणून तशी नाही ते. देवान कष्ट दिवची कसाला म्हळ्यार कसंकी एक अनर्थ आसा, ते अनर्थ वयरवचे खातीर त्या कष्ट दितना आमकां त्या मनात देवका की अशें करूं नजे. ते जावन आमी केलो भक्त कोण आसाची सुदामाल काणयेन तुई सुदाम तो कष्टार पळल कसं म्हळ्यार ताण कसं करची, ताण कसं नाही खावचे असल्यार विंगडांक कृष्णाक दिवची न्ही आशिल्ली, ताण स्वयं जावन खावचे आशिल्ली. तेजा कृष्ण दीनतील निमित्त ताका भारी तागेल तो एक नमने पुअर म्हळ्यार तागेल मस्त दुड्डू कसं ना आशिल्लें. त्यांची ताण सुदामान वचून त्या कष्टार ताण कृष्णाक फोव घेवन दिल्लो निमित्त तागेले दुड्डू मागीर आराम आरोग्य पुरा आयले कितें. तेज आमी कसं खाताची पिताची त्या देवाक कृष्णाक अर्पण केल्यार तशींची आमी आमकां तितले चांग जाता म्हणून तशी मस्त पुरे अर्थ आसा. आता कृष्णान कसं केला पुरे हांगा भायर रणरंग करून घाला. यशोदे ते दुधाचे कसं करचेस की ते कोरून येतान पळयतान हांगा कृष्णान ती कसं दुधाचे लोणी काडतास की ते आयदन सगळ्याक बेतून घाला, माती आयदन. बाकी पुरे रॉड कैंकी ते द्वार कैंकी तीक पळयतना मागीर यशोदेक ते पुरे पळयताना कोप येतकी आत्तू तुक शिकयता ते पुरे हांव इतलें पुरे कोर न्हू ते गायचे दूध काण ते लोणी वयर येवचे इतलें पुरे कश्ट कोर न्हू तुका थोडे वेळा सोण गेल्यार तूं अशी करची माय कृष्णा म्हण तशी तांगे लील विंगड कृष्णाले न्ही तांगे लीले भक्ताले ते एक नमने शुद्ध भक्ती लीले खंयची देवाक पळोवच खातीर योगी तांची पुरे योगी आसता पळय तांणी पुरे तपस्या करचे पुरे करतना तांणी पुरे कसं तपस्ये कष्ट कसं पुरे करतना आमी पळयता तांणी देवा पळोवच खातीर इतले तपस्या पुरे करता आसाची जाल्यार आमगेले भक्त सांगता कसं म्हळ्यार खंयची देवाक पळोवच खातीर इतले तपस्या इतले पुरे कश्ट योगी मागीर विंगड विंगड जन इतले कश्ट करता की त्यांची कृष्णाक तागेले भक्त कोण आसा बोड्ड घेवन मारूक धांवतस तागेले म्हळ्यार भक्ताल महत्व कसं नाही म्हणून भक्ताले भक्ती प्रेम असल नमने देवाल वैरी प्रेम की त्या प्रेम निमित्त देवूची भक्ताल वशेन देता म्हण तशी यशोदा माई कसं नसा तिगेल प्रेम इतले की कृष्णाल वैरी त्या प्रेमा निमित्त कृष्ण हे दामोदर लिहिलेंतू आम्ही दामोदर अष्टकम सांगता पळय दामोदर अष्टकमांतू पदांतू भारी छंदस की कुंती देवी सांगता की आता ते बोड्ड घेवन धांवता आसतना कृष्ण धांवता की कृष्ण धांवतना कृष्ण भिवन एक नमने दोळा दुखून उद्दा आयला म्हण के करता कृष्ण भिवची की कृष्णान भिवची की आनी कसं नसा तो कृष्णान भित्तना कृष्णाल दोळे दुखून उद्दा येवची कुंती देवी सांगता पुरे जगत तुगेल तोंडान तू दाखोवन त्यांची यशोदेक पुरे जगत तुगेल तोंडान दाखयला तुवें आजी तुवांची तिक भिवन रडतस म्हळ्यार म्हाका एक नमने नमगू जायना तू कसं करूं येता म्हण हे तुवांची हे खेळ खेळची तो कुंती देवी गोपी तो कृष्ण रडत काय धांवत काय अशी पुरे करतस तो तीन बोट घेवन येताना तो कसं जाला तिगेल्या होरांगणान तो बायलचे यशोदा माई येयले कृष्ण धांवतस रडतस यशोदा माई बोट घेवन धांवतस पुरे वृंदावनाचे गोपी कोण आसाची पुरे सुत्त घालून खेळ पळयत आसाची आमचे गोंयान पंचायतीक म्हणटा पळय तशींची अशी करून विंगड ते हे बदे पंचायतीक कोर काय जालें कसं न्ही कृष्ण लिहिलें
पंचाधिक म्हळ्यार कृष्ण लिलकोर का झाला ग्राम्य कथा नाही. चैतन्य महाप्रभू सांगितले पंचाधिक करायचे ग्राम्य कथा करू नकायची म्हणून कृष्ण लील करायचे त्या वही रे त्या ऐकल रे त्या कृष्ण शिदावलू के कृष्ण न शिकली के विष्णू न शिकली के शास्त्र लिहायचे त्यांना गंमत करायची. आम्ही कसं नाही कष्ट आहे जीवन आणतो ते शास्त्र अक्कल का हा मग कशी झाली कष्ट मला कसं की एक अनर्थ शिलाय कर्म शिलाय शास्त्रांत घालणं कसं की तसं नमने पंचाधिक गंमत आहे जोक्स विंगड त्या भक्तान उलोचे कृष्ण सांगते भगवद्गीतेत तो कसं झाला री मेगेल कसं केला री देवा नामक चांगा केलं बा देवान चांगा केलं नाम सांगता पड तसल पुरे विंगड विषय विंगड तो अंग गोपी पुरे पळत सके कृष्ण धावत असं लाईव्ह शो जात असते कृष्ण लिहिल जात असं पळत असायच पळत असताना ती बट घेऊन धावत असं कृष्ण धावत असं त्यातून कसं जाता आता पुरे ते दर्ब कॉटन कस असं पळत तांगेल पुरे जणाला आशा तर पूर्ण जाऊचे सुर्वे यशोदा मत्तेरी यशोदा मैयल मत्तेरी फूल असं फुलाचे ते फुल आशे कसं नाही कृष्णा स्पर्श कर का मग ते कशी स्पर्श करचे ते फूल पुरे पडच्या सूर्यात त्यांनी राऊंड धावत असायच तर फूल पडते ते फूल पडताना कसं जाता कृष्ण त्या मागेरी धावतायची त्यांची कृष्णा त्या फुलावर धावच्या सूर करते ते राऊंड होताना यशोदेला आणि कृष्णाला पायामुळे येतं ते फुलाक भारी खुश जाता अय्यो कृष्णाला पायाला स्पर्श झाला भारी खुश कृष्ण पुरे जणाला अशी संपूर्ण करते तशी ते फूल आता सूर्य खुश झालं मागीर यशोद कसं करता मागीर लागी येताना ती कृष्ण लागता बा ऑलिम्पिक्स पुरो टोकियो ऑलिम्पिक्स कॅन्सल झालं आता मी राबे कृष्ण अगूर धरते आणि यशोदे कान्ना धरते वैर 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 केल रे तू पुरे बतील रे तू या तू बांधून घालतो तो बांधूच्या अत कृष्णाक बंधूचे दामोदर लीले सूर जात तर बांधताना सुरेख यशोदा कसं करता अशी कसं ते द्वार असपड सुरे ते द्वार आता कृष्णा बांच्याक सूर करता ताक एक नमने भारी खुशी आहे यो कृष्णाला पट्टा आपडल्या त्या द्वाराक खुशी कसं की अयो कृष्णा तशी विंगड कसं नसते दर्ब मागीर कॉटन कसं पुरे असं पड तांक पुरे आज सूर झालं की आम्ही केदन कृष्ण स्पर्श करताची ओनली द कोकोनट रोप हॅज दी आक मात्र प्रिविलेज म्हणून ताक भारी खुशी काय यो कृष्ण पडत असं गट्टी धरला के यशोदान गट्टी धरला के कृष्णा पट्टा ताका आणि काय खुशी अयो कृष्णाला आलिंगन जात सभा म्हणून त्यांनी कसं जाता कृष्णाला पाठीला येता ना तीन पांच्या सूर करताना कसं जाता द्वार कितलं होणी पडता दोन्ही बॉट ते दोन बॉट कसं म्हळार एक म्हळ्यार आमगेला प्रयत्न काय भक्तींत दोन्हीच कसं नाही बॉट दोन्ही बॉट कसं म्हळार कृष्णाल कृप ते तशी आम्ही भक्तींत आम्ही प्रयत्न करचे दोन्हीचे कृष्णाल कृप येवचे तो हे दोन्ही ओट जातना आमगेल भक्ती संपूर्ण जाता म्हणून ते बट्टात आता कसं झालं दोन्ही बॉट म्हणून झालं यशोदे कसं करताच म्हाका थोडे रोप जाय म्हण थोडे दोर जाय म्हण आता पुरे तिने गार्डन वतना ते भोग्येक दोर करूया म्हणून त्यांनी पुरे ते कॉटन दर्ब कसं नसतं त्यांनी पुरे शी मुखार येता गे तांगेल फायटिंग ते मक्या तशी सुरेश दर्ब घेत के तुगेल दोर कर कोण तांणी आमगेला म्हणके नाही फॅक्टरी वच नाही तांक एक्सपर्ट पटापट केले ते कोण ते ताक बनले के गट्टी ताक शी झाली के अय्यो तुक स्पर्श जाताच नव्हे तुक दोर म्हाका कृष्णाला स्पर्श झालाय म्हण तशी तो भारी खुश तागेला अशी पूर्ण झाली आता ते बंदच्या वतन कसं जाता अपास दोन बाटवून जाता आता कृष्णाला मन पडलं कृष्ण कसं करचे पूर्ण जणाला अशी पूर करूया म्हणून
कस असं मागीर कॉटन म्हणले टेरा कॉटन म्हणले पॉलिएस्टर म्हणले कसं असं की पुरे ताजी दोर करून ती बांधताच की पुरे जण कृष्णाला पट्टा गट्टी धरून बसले पुरे जण खुशी तिकल गार्डन कंच कंच दोर करियत पूरे दोर करून जल्गे सो ತಂಗೆಲ್ಲ ಕಸನ ಆಚರಿಸಿಲ್ಲ ಕೃಷ್ಣ ಎಕ್ಸ್ಪರ್ಶ್ ಕೊರ್ಕಾಮಳು ಕೃಷ್ಣ ಪಟ್ಟ ಗಟ್ಟಿ ದೋರ್ನು ಪೂರೆ ಆನಂದ आणि हे पुरे लाईव्ह शो आता कशाने सिस्कोर लाईव्ह असत तशी ते लाईव्ह त्याचा फेसबुक नाशिला त्याला पुरे वृंदावन न्यूज पाहून कैद कृष्णाक बांधून घालतस ह्यो गंमत पळलाय म्हणून त्याला ते वृंदावन सगळे वृंदावन ते ओ दोर एक नमने तुम्ही कृष्णाला तोंड एक आलोचन करायची कसं तोंडी कोरनास का त्या म्हणून बांधून घालताना त्या पळवणूची पुरे जन की त्यांच्या मी दामोदरलेले काणी आम्ही ते पद सांगताना दामोदर अष्टकमात त्या पुरे जन पळणं जन रोडची काय हासची काय त्या पळ रे कृष्णा काय एकदम बांधून घालता पळ रे हासची की रोडची आवड त्याची एकदम खुशी घेते वृंदावनाच्या असल खुशी की तशी म्हळ्यार हे नेवर बिफोर भूतोनो भविष्यत हे गमत पळत याची म्हणून सगळे वृंदावन गोपी म्हणल्यार बक्षी म्हणल्यार तांचे क्रोकोडायल म्हणल्यार दिवड म्हणल्यार पुरो जण पळयत आसाच अशें लाईव्ह कितले लक्ष वृंदावनात मागीर ते बांधता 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 खंडापट कृष्ण लागतात कसं नाही भगवद्गीत सांगितल्या पशी चड ऑडियन्स हांगा आसा म्हणून कृष्णा कोताच भगवद्गीता ऑडियन्स कितलो ते सगळे वृंदावन हें जाले ओके आनी यशोदेक आनी कश्ट दिवची नाका म्हणून यशोद आनी कॅल्क्युलेशन करतास कॅल्क्युलेटर घेवन कितले दोर जाल्ले कितले दोर घालचे आनी कोण कोणा दोर ना आनी दोर करून घालचे बारीक कश्ट तातून कसं जाता कृष्ण लागता बा पूरा बा त्यांची कृष्णानं भक्ताक कष्ट दितना पुरा बा पुरो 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 मागीर कृष्ण सांग कृप दितना ते दोर मागीर बांचा जाता आता पुरे जन कसं झाला सगळे तिकडे गार्डन कसं नसं पुरे जणांन कृष्णाक घट्ट धरून बसले पोटारी दामोदर तो यशोदेनं त्या लील ते बांधील कसं लील असते ते सगळे वृंदावनाचे पुरे भक्तानं येऊन पळेल कसं नसते आणि ते जल्लल एक नमने चंद आहे त्या लीलेच्या त्या लील कसं नसतं ते आम्ही दामोदर अष्टकमांतू पद सांगून दामोदर अष्टकम सांगून आम्ही त्याची आनंद घेवचे सो हे महिनो हे दामोदर अष्टकम कसं नसतं हे लील असं पळय मागीर ऑफकोर्स कृष्णानं मागीर ते त्यांचे ते बांधिले कसं नसतं पात्राक ते पातूर तांडून मागीर ते यमल अर्जुन दोन्ही रूख असं त्या रुखामध्ये देखून ते पातोर तांडून ते रूख दोन्ही पडयता आणि ते नलकुबेर आणि मणिग्रीव म्हणून दोन्ही देवत आशिल्ले तांकां श्राप मेळ्ळले अर्जुन नारदाला ते श्रापा देखून मुक्त जातात आणि त्यांनी हे कृष्णाला हे लील पळोवन भारी खुशेर असतात तशें जावन आमी भारी एक असले चंद लील की हे दामोदर लील कसं आसा आमकां हे अशींची हेंची एक नमने मानसिकता अशी एक नमने मन असले एक लीलेचे सदा ध्यान करतात कशे आमी आज हे आयकल की पळय ते गाय यशोदाल गाय ताजी दुधा कलर ते दुधा मृदंगा साऊंड यशोदेन ते हरिनाम संकीर्तन करचे आणि आलोचन करता की आम्ही जप करताना कीर्तन करताना देवची कृष्णाची आकर्षित जाता मागीर ते सगळे वृंदावनान पळयल ते लील कृष्णाले ते एक नमने आनंद घेतले तशें जावन आमी ते
सगळे एक लीला ध्यान या लीला स्मरण. तो दामोदर अष्टकम सांगताना नमामीश्वरम सच्चिदानंद रूपम लसत कुंडलम गोकुले ब्रजमानम. तशी म्हणाली बांधताना कृष्णाला कन्नाचे कुंडल कवच परे हालची घे त्या परे पळयतना ते प्रति एक कृष्णाला असं चंद की तो हे संपूर्ण लीले स्मरण करून आम्ही मग यशोदा मैया बालकृष्णाक अशी स्मरण करताना कसं जाता आमगेल भक्ती वाढता. या कार्तिकांतू आम्ही कसं भक्ती करता की पण लक्ष गटल्यानं त्यांची आम्ही वृंदावनाने चमकलारी लक्ष गटल्यानं टाइम वाढतं काही. मात्र कसं म्हणारे हे महिन्यांतू आम्ही मुख्य कसं म्हणारे कसं नाही का अपराध कोरोनाचे या महिन्यात तो सूर्य कसं कर का म्हणा एक बॅग घेऊ का या महिन्यात कोणाला विरुद्ध कोप क्रोध मोह लोभ कसं प्लॅन असं पुरे त्या बॅगा घालून घराबाहेर उडो का सूर्य बायन डोका या महिन्यांतू कशी आमगेल भक्ती केल्याला लक्ष गटल्यानं वाढते की तशींची या महिन्यांतू कसा पाप आम्ही अपराध करता की बडा त्यावेळी लक्ष गटल्यानं टाइम वाढतो. आमक त्या कृष्णाला तोंडी पळो का हे कृष्णाला लीलेचे आनंद घेऊ का हे पुरे आता साईडा दवर का या महिन्यात कसं कर का आम्ही अपराध शून्य साधना एक शून्य म्हणारी अपराध शून्य हो बेलो कृष्ण नाम भक्तिविनोद ठाकूर अल्पदान दसना अपराध शून्य हो बेलो कृष्ण नाम कोरो भजो कृष्णा कोरो कृष्णा शिखा. तो अपराध शून्य जाऊन कोर का हमको भक्ती वाढू का अपराध युक्त नाम अपराध शून्य नाम शुद्ध नाम तो अपराध शून्य जाऊन आम्ही करतो. तर जाणू कृष्णानं शरद पौर्णिमा तेसू कोळाल वाजिताना त्या गोपीक मात्र तांका ऐक्यवचे आणि त्यांनी कृष्णाल प्रती आकर्षित जावते. कृष्णाला नावात असेल नाव कर्षयती इति कृष्ण आकर्षयती इति कृष्ण. तांका ಊಟನು तांक ते खाली ते गोपीक मात्र ते ऐकल कसं लाग ते कृष्णाला तशी कृष्णान भगवद्गीता कृष्ण सांगते की जितात्मनः प्रशांतस्य परमात्मा समाहितः म्हणून भगवद्गीतेने सांगते कसं म्हणारी संचय अध्यायांत जितात्मनः प्रशांतस्य म्हणारी कोणाला मन संपूर्ण शांत झाला पडे ताक्का हा सांगील ऐकता म्हणून देव केदने उलयतस के ऑल इंडिया रेडिओ पर चढ देव उलयतस त्यावेळी थोड्या वेळ बंद देव कंटिन्युअस उलयतस के निदांत विष्णू सदा सांगत असत कसं नाही या कोरनक मार्या या करी आमका ऐकूच ताकत ना आम्ही कसं ऐकूचे फोन हे ऑफर त्या ऑफर हे ते जाऊन मन म्हणारे आमगेल हृदयांतू आमगेल आत्म कसं नस एक आमगेल मनांतू भितरी अहंकार म्हणाल एक बबल असते त्याची भितर आत्मा असत त्याची बाहेर कोण असं परमात्मा. नेक्स्ट आमगेल मन कितलं त्या उल्लेख असते की पळय आम्ही कितलं तर आमगेल मन सांगितलं ऐकताची तस जाऊन तिथलं तर आम्ही परमात्मा सांगितलं ऐकूच्या जायना जितात्मन हा प्रशांत असे केदन आमगेल मन शुद्ध जाऊन मन शुद्ध जाते की पळय त्यादन देवान सांगितलं ऐकत काही तशींची कृष्णान कोळाल वाजिताना गोपीक मात्र ऐकल मला ते फिफ्थ नोट ते कृष्णान ते कंची एक रागारी ते कोळाल वाजूच पळय ते गोपींक मात्र ऐकून त्यांनी पुरे मधराती उठान आयले कृष्णाला ಒಟ್ಟು लील खेळच्या आणि पुरे जण वाडीक झाला तांगेल बांबून असं फॅमिली असं त्या पुरे रिस्क घेऊन यायचे मधराती बाहेर ह्या नमने रिस्क घेवच्या रेडी आणि तिथली आईल नंतर कसं करता कृष्णान पुरे जणांना तरी
कृष्ण मिस्टर इंडिश आहे ते दुकानो परारी कोणाकय दिसना त्या नमने कृष्ण म्हळारी तगेल भक्तांक प्रति एक असल तगेल लीला करते की तगेल तंगेल भक्ती आणि चोड का इन्क्रीज जाव ताका कसं ने एंड ना आणि हे रात ती कसं की स्पेशल कसं म्हणारी शरद पौर्णिमाचे ब्रह्मान हे गोपी पुरे जण येऊच पळेल के कृष्णाला येऊची पळेताना त्यांनी येताना पुरे जण येताना कसं जाता ब्रह्मान त्या पळेल कूडले त्या राती समय टाइम ही फ्रीजस टाइम रब्बयत आणि ब्रह्माल एक राती म्हणाली 1000 सहस्र युग ब्रह्माल एक फुल राती ते पुरे जात ब्रह्माल एक दिवसांतू एक 1000 चतुर्युग जात ब्रह्माल एक राती तिथलं टाइम त्या एक राती फ्रीज केलं हे 5000 वर्ष पुढे मला त्या कृष्णाला गोपील ओटू डान्स कसा नसता 4.2 बिलियन इयर्स इंग्लिश सांगतो 4.2 बिलियन इयर्स तित वेळ डान्स केले आम्ही केले गर्द डान्स करूयात गुजराती गरबा करताच पुरे राती करताच 4.2 बिलियन इयर्स तिथले डान्स करूचे त्याला कृष्ण आणि गोपीनं 4.2 बिलियन इयर्स तुम्ही आलोचन करा बॅकग्राऊंड म्युझिक साऊंड त्यामुळे फास्ट स्लो तितलं कसं गमत असं तो लिहिलेंत त्या लिहिले प्रवेश करची म्हळ्यारे ते कसं लिहिलं असं पण ते प्रवेश करची म्हळ्यारे आमगेल भौतिक कसं कसं काम क्रोध लोभ मोह हे पुरे असनो हे पुला ऑटो फेल आम्ही सॉफ्टवेअरान सांगता म्हणा ऑटो फेल काम क्रोध आयकुला फट थंयच राव तुका लिहिलं एंट्रन्स ना एंट्री जाव का हे पुरे सायडा दवर पिझ्झा पास्ता सायडा दवरी या महिन्यांतू एक नमने फ्रुट्स खावची की फास्टिंग करची की एक नमने अनुष्ठान करणं या महिन्यांतू देवाक दाखव का की आम्ही आमका देवाला अनुग्रह जाई म्हणून आम्ही त्या नमने एक नमने मन एक नमने हंबल शांत करून आम्ही करतो सो आम्ही त्या शरद पौर्णिमा लिहिला अनेक टाइम पळया ते बारीक सुंदर वर्णन असतात जे तो आज आम्ही दामोदर लील पळयला भारी चंद तशीची दामोदर अष्टक आम्ही सांगताना वाजताना हे संपूर्ण लिलेचे वर्णन कशी त्या वृंदावनाचे भक्तानं कृष्णाला त्या तोंड पळून ते आनंद घेऊची की यशोदा आणि कृष्णाला ह्या लिहिली पडोची सो आम्ही या स्मरण करून या महिनो भक्तीक आम्ही या भक्ती मुखार सुका आमगेले हृदय शुद्ध जाव का कितलं आम्ही हृदय शुद्ध करका की कोरेत की हे कितलं आम्ही हृदय शुद्ध करता की तिथल्याची जितात्मना प्रशांतस्य परमात्मा समाहित भगवंताला अनुग्रह भगवंतान सांगितलंय आमका भगवंताला लिहिले भगवंताला भगवद्गीते ह्या पुरे आमका अर्थ जावचे सूर जात पण तंतुला सूक्ष्म विषय अर्थ जाव का देवाला कृप जाय सो दामोदर लिहिल्याच्या मुख्य अर्थ कसं म्हणणारी आमगेला प्रयत्न असत जाल्यार प्रयत्नाक देवाला अनुग्रह कोणा मेळचे कोण one who considers himself meek and humble एक नमने आम्ही शिक्षाष्टका पळयताना शिक्षाष्टकामांत कसं पळयता म्हणणारी तृणादपि सुनीचेन तरोरिव सहिष्णुना अमानिना मानदेन कीर्तनीय सदाहरी कोरकाव्या त्या सुरे कोरका तृणादपि सुनीचेन तरोरिव सहिष्णुना तो त्या येवकाव्या आम्ही सत्वगुण असू का
भक्ताल वोट सुका भक्ताल सेव करचें पंचाधिकुलचे पॉलिटिक्स करचें कसं पंचाधिक करका कृष्ण लील पंचाधिक कृष्णाले श्लोक उल्लोक अशी करून ह्या म्हयन्यान तूं कितले जाता की तितले जप करता एक ब्रह्मचर्य व्रते स्थितः ब्रह्मचर्य चांग पालक हें करता खावची पिवची पुरे कंट्रोल करता ब्रह्मचर्य चांग आसता जाल्यार मन शांत आसता तसं नाही कोप राग पुरे असला रे द्वेष पुरे असला पुरे सोडता आणि या महिन्यात कितले जात की तितले जप करच्या शांत असच्या तशी आमी मुखार येता सो टाइम जाल्लो आतां सो पुरे जनाक धन्यवाद भारी आनंद आयला आजी दामोदर लील सांगच्याक प्रति वर्स दामोदर लील हांव वेट करचें हेचो म्हळ्यार हें भारी खुशी जाता म्हाका हें सांगच्याक आनी चिके तांचो लीलेन तो आमी समजा अर्थ कोण कितले कितले पटी सांगता की तितले मन आमगेलें शुद्ध जाता हें कसं न्ही हें क लीलेन तो आमी आनीक प्रवेश करूं देवाले देवाल सेव करचें हरे कृष्ण